कोटा ला गौरव पद के दर्जा हमर माध्यम से कब तक मिलही अउ मिलही कि नहीं मिलही, अउ नहीं मिलही तो हमन ला आगे का करना हे। जैसे अभी चर्चा करत रहेन हमन, शासन प्रशासन के मनखे मन आए रहिन, एसईसीएल घलो के मनखे मन आए रहिस हे। मोर समझ में ये बात नहीं आइस, क्योंकि शासन प्रशासन के मनखे भी अउ कुछ बैठे हे करा। मोर बात ये समझ में नहीं आइस कि ये रोड हर पीडब्ल्यूडी के अउ गौरव पथ हा पीडब्ल्यूडी के रोड के बगल में बने हे, जेहा राजपत्रित में प्रकाशित हे, नगर पालिका दीपका के अधीन हे। तेमा एसईसीएल के का लेन देन हे भाई? एसईसीएल ला काबर बला रहा? समझ से परे हे विषय, क्योंकि ओकरा बोले के मौका नहीं मिलिस। बड़े बड़े अधिकारी हे, अपन अपन गोठ गोठियाइन अउ अपन अपन घर निकल गइन। तो आपके घर जाए से हमर आंदोलन ला कोई प्रभाव नहीं पड़ना हे, या आप अगर रहिहा तो कोई प्रभाव नहीं पड़ना हे। हम तो जे करा जाथन, हम जीमट जीवन, छत्तीसगढ़िया का जैसे लगे एक एक सेनानी जीमट जीव आय, मरे मर जाही, मगर अपन मुद्दा, अपन अधिकार से डिगे नहीं, हिले नहीं। मैं अभी सरकार के कुछ नुमाइंदा आए रहिन हे, ते मन ला बोले भी हों कि भाई गौरव पथ के आजादी के बादे डेट हटही। अब तय हमला नहीं करना हे कि हमला जाना हे कि नहीं जाना हे, तय आप मन ला करना हे। ये मंच के माध्यम से पूरा जवाबदारी के साथ कहना चाहत हूं मैं कि तय अंतिम आप ही करिहा, या तो हमला जेल भेज दो, या तो जब तक गौरव पथ में बड़ी गाड़ी चलना बंद नहीं होही, तब तक ये टेंट यथावत रही। हाँ, एमा एक चीज हे कि हम कोई डिस्टर्ब नहीं करन, आना जाना करत रहे। जे दिन आप बोले हो कि 7 दिन बाद गौरव पथ में गाड़ी चले बंद हो जाही, तो वो दिन हमू मन अपन टेंट उठाबो अउ अपन अपन घर चल देबो। एकर अलावा कोई दूसरा बात हो नहीं सकती। अभी कुछ तो जब चर्चा हो गई तो हमन सुनेन कि लेटर टाइप करके ला रहे हैं और जो हमारे आपके बीच में बात हुआ है उसको देंगे। और लेटर टाइप कहाँ करे गे हे, ये समझ में नहीं आता। कहूँ कंपनी तो नहीं चलती, तो इंक वाला कंपनी इंक ले, ओला पता कर लो भाई, सेनानी भाई मन पता कर लो कि कहूँ पेपर कंपनी तो नहीं चलती, पेपर छपवाए अउ छप के आही तो हमर विशेष कर हमरे बर छपवा के लानत होही। एहू हो सकत हे। अब का क्रांति सेना के बात हे, क्रांति सेना के आंदोलन हे, तो हो सके हमर बर विशेष छप जाए, काबर कि विशेष हमर बर जेलो बने रथे। कुछ नहीं करे रहन, पांच ठे डकैती के केस लग जथे दीपका में, एक जुआर में, एक टाइम में। तो ये भी हो सकत हे कंपनी पेपर छपवाए चल दे होही। बहुत ही दुख के विषय हे, बहुत दुख के विषय हे कि कुछ गुलाम मनखे पार ओ पार कॉलोनी में रथे। दूनों कॉलोनी में कम से कम नहीं तो 2-4-5 हजार गुलाम मनखे रथे, जे रोज कथे, नाका कहूँ मले, अरे सोनू भैया, आप वो गौरव पथ के लिए आंदोलन करिए ना, हम लोग आएंगे। अउ आए के बाद पाछू फाटे